आदरणीय श्रोता बंधु के हमार काजूलाल कन्हैया के सादर प्रणाम बटे। यह सावन के महीना में कहल गई बा कि बड़ा विरह का महीना होला और मेहरारून का महीना होला। यही भाव में एगो मेहरारू अपना ससुरा से नैहरे गई बड़ी ढेर दिना हो गई, तो कोनो सहेली उनकर उदास चेहरा देख के पूछल कि बहनी का बात बा, बड़ा उदास बाड़ू, का दिक्कत का बा बताओ तनी कौना भाव में सुभाष भैया। लाग नैहर में हो, लाग नैहर में जिया ना हमार सखी, जाइब ससुरार सखीना। जाइब ससुरार सखीना। उस सहेली कहलस के बहन कलिया तक तो बड़ा चटकत रहलू, अचानक कहे मुँहवा गिर गई तोहर, तो बतावा था कि ओकर वजह बाटे का वजह है। रतिया कैले रहने फोनवा आवत हवे भवनवा, रतिया कैले रहने फोनवा आवत हवे भवनवा, बिना हमरवन के हो, बिना हमरवन के चढ़ जाला बुखार सखी, जाइब ससुरार सखीना। सहेली कहलस तो जैबू कैसे बतावा था कि कैसे जाइब हो बताओ थी व्यवस्था कल ले बने। काल देवरू के बोलाइबू, काल देवरू के बोलाइब साथ ससुर चल जाइबू। देवरू के बोलाइब साथ ससुर चल जाइब, आज भौजी से हो कि आज भौजी से कहब हम दिखार सखी, जाइब ससुरार सखीना। अब तनिया कनु सहेलिया गुदगुदावे लगल के का करबू बता बता। बरसरी मझिम सवनवा भीज दोनों जब जो बनवा, बरस
मिली पड़ी हो, मजा मिली पड़ी सावनी फुहार सखी जाइब ससुरार सखी ना। सहेली कहलस के बहनी जहिया से गवना करा के हम गईली और तहिए को गईल बड़े 7 समुंदर पार और कईयो गो साल बाद अवत अब उनकरा ना रहे हमार कितना नुकसान भइल बा बताओ तनी। जब से चली गईल सऊदी मोर भराइल नाही हौदी, कहलस तो हौदी कैसे भराई बतावा था कि है काम करत तो हौदी भराई सुना। जब से चली गईल सऊदी मोर भराई नाही हौदी काजू रसिया जी हो, काजू रसिया भरी है मौके अकबार सखी जाइब ससुरार सखी ना।